जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल म। अउ कइसे हो संगवारी हो आप मन हा? मैं उम्मीद करथव आप सब जन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। अभी सुबह के टाइम हे, अभी चलत हे खाना बनई। अउ मोर हस्बैंड भिड़े हावे, मस्त आलू चना बनात हे। ए दे भिड़े हे, आलू चना बनात हे, चना ल खावत खावत। अरे, एकदम बनाथे सब्जी ला। आज सिगड़ी ल जलान, सिगड़ी में बनाबो करके, सिगड़ी में बनत पूरा खाना मन हा। ए मोर हस्बैंड बोले कि खाना बचथे तेल फेंक देथस ते कहिके, त मैं हा चल, अउ उही हा एकदम ज्यादा मुरकू उरकू कहिके ही करत रथे। त चलो, बच गे हे खाना, तेकर यूज कर लिया जाए। बड़ी बनात हूँ, फोड़ के खाबो। मैं ना इसन वाला बड़ी नहीं खा, मतलब ना एक बार नहीं बनाए रहूँ। अउ मैं हा एक बार खा हूँ, एक दूसरा घर दे रहिस तब खाए रहूँ मैं हा। हाँ बेटा, काशवी देखत हे। तब वो बोलिस त चल भाई, बहुत दिन के बोलत रहिस त फेंक देथस। अब मौसम भी ना आज फेर से बढ़िया धूप उप होए, त सुखा जाही, बना लेथन। ए दे पूरा रेडी हो गे। अब एल मैं धूप में लेके सुखाहूँ। अउ अभी संगवारी हो, इयररिंग वाला आहे, मैं देखत रहूँ कभी कहिके, तो मैं जात हूँ देखूँ किसन किसन लाए थे। ए दे मस्त मस्त कान के लाए। अउ ए दे मस्त आदि डांडिया करी असन। ए दे बढ़िया बढ़िया। ए मन साड़ी पिन। अरे वही देखबे त ए दे। सुंदर दिखथे ना। पायल, यहाँ तो रानी हार हे। ए दे हरे का एडी के मंगलसूत्र उ। लोकल एडी। चलो, वो आहे मंगलसूत्र वाला। मंगलसूत्र, पायल, दूसरा पायल। बट मैं नहीं पहनी। तो मैं नहा के रेडी हो हूँ, अभी खाए नहीं हूँ, अभी बैठे हूँ मैं नाश्ता करे बर। ये दे पराठा बना हूँ, अउ ये दे मोर आलू चना के सब्जी, मसाला बना हूँ आज, मतलब मैं नहीं बना हूँ, मोर हस्बैंड बनाइस हे। अउ ये टमाटर चटनी, ये ना मोर दीदी है ना, कैमरा में करहत दिखत हे, दिखत अच्छा है रियल में। जेठानी है ना, वो ह आलू चना सब्जी मांगिस हे, मसाला हम बना के हथन, तहन वो मोर टमाटर चटनी दिस हे। तो पराठा के साथ तो टमाटर चटनी ज़्यादा मजा आथे ना, तो दोनों निकाले हूँ मैं। संगवारी हो, शाम के समय हो गे हे, मोर चंदनिया आय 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 करत हे, खेलत हावे। ओ ना, आज मस्त काशवी के लिए खरीदे हन स्वेटर, न्यू वाला। दो ठोक रिहिस हे, अब लइका हे बहुत, एती ओती अब खेले ल सीख गे ना, इधर उधर जाथे त पूरा गंदा कर डालथे, त एक ठन अउ जरूरत रहिस हे, जरूरत पड़ही त ले लेबो। ले बेटू, अच्छा है ना काशवी का स्वेटर? हाँ, मम्मा ने अच्छा लग रही है। देख, नहीं करते ऐसा, दांत उठन, दांत दे भगवान, तो उल्टो डारी। संगवारी हो, अभी काशवी ल घुमाए लेगत हों, एकर असु चाचू घर लेगहूँ या तो भूमि बुआ घर ना रे, एक कंझट मरत हवे। चलो, वाह दे, तुसु चाचू हे। असु चाचू हे, अउ एन पढ़त हन कि कहाथे, लेकिन चला ठीक, हमन के मोबाइल देखई। कुणाल भैया, ये खुश हो जाथे इका मन पास तो। खुश हो चाचू, खुश, खुश है। हाँ जी। वहाँ दे। ले पढ़ाई करो, गारी खा जाओ। टिस्सू चाचू, ले पाले। जाए बर करत रे बंदरू। वहाँ दे। वाह। तुस्सू चाचू, नानचुन तुस्सू चाचू। चल खेल डले रे, चलो जाएंगे क्या बेटा? ते कॉपी पुस्तक पढ़े ल धर ली सब। चल जाएंगे बेटी, जाएंगे। संगवारी हो, शाम के समय ले ज़्यादा हो गई, 7 बज के आगे। मोला बड़ के भूख लागत रहिस त ना, आज हमर बाजू गांव में मड़ई रहिस हवे, त मैं मंगा हूँ मिक्सचर अउ रखिया पेठा मंगा रहे। तब अब थोड़ा देर में खाना खाए के टाइम हो जाथे, फिर भूख लागत हे मोला, काबर कि मैं आज दोपहर में खाना नहीं खाए रहे हूँ, तेला खात हूँ। ए ह चाय बिस्किट खाथे ह। मिक्सचर नहीं खात जी? मिक्सचर। मिक्सचर खावत हूँ मैं ह। पिक्चर देखत देखत। संगवारी हो, खाना वाना सब खा डलेन, सब काम हो गे हवे। अउ काजू, एमा बेटू ह सो गे रिहिस हवे, अउ इहाँ आके उठ गे। एकर दादा पकड़े रिहिस ना, त सो गे रिहिस हवे। अउ मैं आज का खरीदे हूँ, चल देखा तो। ए दे, ए मंगलसूत्र ल खरीदे हूँ। अउ ए दे एक ठो कान के घर पहिने बर। अउ ए दे एक ठन अउ कान के। बस ए तीनों ला, ए मंगलसूत्र अउ ए तीनों ल खरीदे हूँ। अउ खरीदना चाहत रहे हूँ, बट ना, का बोलथे, ए मोर वोट के चुनाव के निशान अउ खरीदना चाहत रहे हूँ, लेकिन ना, मैं सोचो अभी हमर गाँव जब मंडई रही ना, तब खरीदहूँ। ए फिलहाल अभी एक महीना चल जाही। अउ इसने मंगलसूत्र ना, मैं ना कभी नहीं खरीदों कहिके सोच रहा हूँ, मतलब मोला उतना अच्छा नहीं लगे, लेकिन एक जो मोर ननंद है ना, वो हा बोलिस हे कि अच्छा दिखत भाभी के, चल के खरीद ले। अउ खरीदना चाहत रहे हूँ, फिर चलो अब एक महीना के बाद ही ले लेबो। मोर पास ना वो जो कान वाला हरिस ना, मैं अधिकतर कान के ला ना इयररिंग वगैरह ओकरेच पास से खरीदथों, काबर कि ना वो सस्ता लगाथे थोड़ा। अउ जैसे कि हमन कुछ इयररिंग ला 150, 200, 250 में लेबो ना, मतलब 200-250 जो इयररिंग जो जैसे कि बड़े दुकान में जाबो तो वैसे मिली ओमन ह, तो 100 रुपया में 120, 130 से ऊपर ही नहीं लगाए। अउ ये जो कान के दिखत हे ना, ये मन सिर्फ हरे 10-10 रुपया के। अब बता, इतना सस्ता मिलथे, 10-10 रुपया, इतना सस्ता लगाथे। अब ए मंगलसूत्र ज़्यादा खरे भाई। अउ ए दिसनेच ना थोड़ा एक ठन अउ हे मोर पास कान के, लेकिन वो थोड़ा मतलब ऊपर के जो हे ना ते इसनेच सेम हे, अउ नीचे म अउ बाला जैसे हे, अउ दो ठो अउ लंबा लंबा ये टाइप से निकले हवे, अउ सेम हे, लेकिन ये वाला में छोटे हे, बढ़िया घर पहिने बर ठीक हे, खरीदे हूँ। ऐसे गावे तो मोर पास बहुत सारा हेवे इयररिंग, फिर ना वो आथे ना त सस्ता में भी मिल जाथे कहिके ना ओकरे कर ले खरीदथों। अउ अभी भी अतना कब सस्ता में मिलथे त बहुत सारा ना पा डालथन। त अभी भी अतना कन हे ना मोर पास नहीं इयररिंग, के ठन ला पहिनेच नहीं हूँ मैं। अउ मैं ह ऐसे बाहर से खरीदो हूँ, ओकर अलावा मतलब ये जो बेचैया आथे ना, तो ओ होही, पाँच छः ठन से ऊपर नहीं है। अउ ए आथे ना, तो एकर पास बहुत सारा खरीदो, अउ कई झन ला भी मैं ला लेके, मतलब मोर तरफ से भाई, मैं पैसा वैसा नहीं, मतलब इसने दे देत हूँ। मतलब मोर कोई रिलेटिव रहथे, मन ला सस्ता मिल जाथे, त खरीद देत हूँ मैं। संगवारी हो, कैसे लगिस आज के वीडियो हा? अच्छा लगिस हे त लाइक कर दो, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, अउ शेयर कर दो। अउ कमेंट करके बताओ कैसे रहिस मोर व्लॉग आज के, कैसे लगिस तेला। चलो अब मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में।